मैशर जो थोरो परिया अञा ताईं यज़ीदन के गोले अवामी अदालत में आंदो ही नाहे असां सिर सजाए अॾीअ ते रखियो असां सिर सजाए अॾीअ ते रखियो चवनि था त कातिल वांदो ही नाहे वफ़ाउनि जे बंजर बदन ते सदाईं रुगो पथरनि जी बारिश रही इया आवाजी नवाजिश रही न बादल वरसिया न के फूल तरसिया घटाऊं हमेशा गुरेज़ा रहंदियूं असांजे जिस्म जे रखन खे छुईगल हवाऊं हमेशा परेशान रहंदियूं असांजो मुक़द्दर जोगी जी बकरी बि अबरी जंहिंमां प्यार जी पंजकड़ी छड़ी वई हवा तेज आई ऐं ज़ाया खणी वई असांजे नसीबनि जा टोपा उजड़ल असांजे पेरनि में ज़ंजीर उजड़ल सदाउनि जा निकिरी जा मौसम सां नाता सदिन खां ई सलाया अचनि था असांजे त कातिल लड़िया अचनि था इहा सिंध साॻी इहो दर्द साॻी इहो कात साॻी इहो कंद साॻी असां सां अड़ियो ज़माना इहो अंत साॻी पर पोइ जॾहिं कंहिं बि धरती मथां गांव कई असां त मथे खां मथां बांव कई हुस्न जे हुगाउनि रोकियो असांखे उन्हनि जे अदाउनि रोकियो असांखे कटियो जो बेवफा बदन बांकुरनि मां कंहिं कोमल जे ॿाहुनि रोकियो असांखे लड़ियासीं त लश्कर सां लड़ंदा रहियासीं मुआसीं त पंहिंजी मिटी में मिलियासीं न ॾेहां डुलियासीं न राजा रुलियासीं जॾहिं कंहिं लहू मां लाल थी वियो बदन असां खून पंहिंजे जो पातो कफन असां का पुछी तो असांजी शनाख़त असांजी रियाज़त असांजी मोहबत जे तूं ॿुधी सघींदो त ॿुध ई सॼी सिंध सजदे जे लाइक़ रही वञे पंहिंजे फतवा फिरोशन खे चइजां चरण चंड खे पूॼे छॾियो चरण चंड खे पूॼे छॾियो